या बला हे यवला हसमी यवला या हमरा से भगवान बेमुख भाग लइए। यवला कंचन कया तोड़ के भगवान कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकैये। यवला हसमी एहे ये गति पर भगवान हमरा 12 बरस केलनी बन के लिखल कहिए। यबला तोरा हम ये खातिर पोपीपुर नगरी में छोड़ने लियो ये। यबला एहे पोपीपुर नगरी में हमरा 80 बरस के बुढ़िया माता जी ये। यवला वो 80 बरस के माता जी के भगवान 2 गो ने 4 गो ने भगवान एगो बेटा दलकैये। यवला यवला हे यमला वो बेटा भगवान वे माता जी से छीन ललकैये। यमला हसमी यमला या हमरा भगवान दुख दलकैये। यमला तोरा हम ये खातिर पोपीपुर नगरी में छोड़ के लियो ये। यमला 80 बरस के बुढ़िया माता जी की पता ये कि भगवान के कौल पूरा करे ले हम 12 बरस के जा रहल छिए। यमला हे हे यमला हसमी यमला हे की पता है कि भगवान के कौल पूरा करे में हम मरे छिए कि बचे छिए। यमला हसमी यमला हम तोरा ये खातिर पोपीपुर नगरी में छोड़ के लियो रहे। यमला 80 बरस के माता जी के हमर बुढ़िया माता जी के सेवा संस्कार करे खातिर तोरा छोड़ के लियो रहे। यमला हसमी ए हे यमला यमला स्वामी के बात मानो यमला घूर के पोपीपुर नगरी के चल जा। स्वामी हाँ जो यह मोट है अहाँ के 12 बरस के नीचे कथी लगना करा के पोपी नगरी के लेल हो स्वामी। भाई बाप के देहरी नीप पोछ गुजर का लेती कथी ल तू पोपी नगरी के लेल हो। यमला यमला या हमरा से भगवान में मुख भाग लइए। ए हे यमला हसमे यमला भगवान हमरा कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकैये। यमला हसमे ये गति पर भगवान हमरा 12 बरस के लीबन लिखल कहिए। अयबला हे यबला स्वामी के बात मानो यबला घुर के पोपीपुर नगरी के चल जा। यबला हसमे आए हे या बला गोपी के सीमा पा हमनिए लिहा है या बाला। अहिया बाला। मनिहा बचनिया, पपी के सिमान पाओ। मन में करियो रे आ बाला। आहे या बाला। घुरिए जाहो गोपीपुर नगरिया, घुरिए जाहो हे या बाला। अरे स्वामी जी घुरिए जाओ, पपीपुर नगरिया। घुरिए जाओ रे आ बाला। यवला हसमी यवला, जब तू हमरा संग साथ जाए के लिए चाहे छो, हसमी यवला, हमर गोपीपुर नगरी में के माता जी के सेवा संस्कार करते? यवला, हसमी यवला, तू गोपीपुर नगरी में रही हो है, नित दिन तू धर्म के गहबर में धर्म के व्यवहार करी हो। यवला, हसमी यवला, वे माता जी के सेवा संस्कार करी हो है। यवला, जब तोरा भक्ति से भगवान प्रसन्न हेतै यवला, जरूर छै कि तोहर स्वामी जी के घुरा के पोपीपुर नगरी के लैला। यवला, हसमी जल्दी से स्वामी के बात मानो यवला, घुर के पोपीपुर नगरी के चल जा। कतबो कहबई पोपी नगरी के लौट के नहीं जाम सामी, चाहे ये गोपी के सीमान को प्राण क्या न तेज दे। यवला, हसामी यवला, जब हमरा मन में है कि तोरो हम संग साथ लाके भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जतिए। हसामी या बला हे हे, रास्ता में यवला के बार भैंसबार सब गाय भैंस चरावे हेते हे। यवला, हसामी यवला के बार भैंसबार सब देखते। यवला, हसामी गबार भैंसबार सब देखते कि कोढ़िया के कर सुंदर धिया के ला के जा रहल छे। यवला, हसामी एहे हंसी एहे दुई सौ के हे मारते, ए या बाला मारते हे गए बा भैंसा मारा हे या। स्वामी। हाँ यवला। हरगिज ने पोपी नगरी के लौट के जा सके छी स्वामी। यवला। हाँ। तो हमर संग साथ जाए के लिए चाहे छो? हाँ स्वामी। यवला, जब तू हमर संग साथ जाए के लिए चाहे छो यवला, ये गोपीपुर के सीमान पर या हम जे जे कहब तोरा या करे पड़त। कहियो स्वामी। यवला। हाँ। हम तो भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कलनी बन के जा रहल छिए। हाँ स्वामी। यवला हे, यवला, आवे के समय में हम धर्म के गहवर में झायल मंजीरा बिसर गेलिए ये यवला। हाँ स्वामी। घुर के जल्दी से जा गोपीपुर नगरी के, जल्दी से वही धर्म के गहवर में झायल मंजीरा राखल हेते यवला। झायल मंजीरा लए इहो ए पोपीपुर के सीमान पर, तब दोनों जीव गए ने बजे ने भगवान के कौल पूरा करे ले कल्ली बन के चल जाब। स्वामी। हाँ यवला। एक बेर ठकलिए कि गौना करा के पोपी नगरी के लाइव के छोड़ के भागल जाए रही, दोसर बेर स्वामी ठकई के बुध लगा दिलिए। हरगिज ने हम लौट के जा सके छी साहब। यवला। हाँ। अब तोरा हम केना विश्वास दिलैया कि हम ये गोपीपुर के सीमान पर रहबे? अहाँ जो स्वामी पोपी नगरी के भेजे ले चाहे छी, हाँ यवला। हमरा संग साथ में सत का लियो स्वामी। अया बला हे। हाँ। यवला, पति पत्नी में सत नहीं है ये यवला, यवला। हाँ स्वामी। यवला, पति पत्नी पाप पुण्य के बराबर भागी है ये यवला। जब तू नहीं माने छो ये पोपीपुर के सीमान पर यवला, जब तोरा संग साथ हम सत करबै तब तो जेबहो ने। हाँ स्वामी। ठीक छै यवला, हम ये गोपीपुर के सीमान पर तोरा संग साथ हम यवला हम 1 घंटा के सत करे छिए यवला हे। जब तू 1 घंटा में घुर के पोपीपुर नगरी से पोपीपुर के सीमान पर चलिए भो यवला, तब तोरा हम संग साथ लेके भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस कल्ली बन के जाब यवला। हाँ स्वामी। जब तोरा 1 घंटा से 1.5 घंटा भा जेता यवला, हाँ। तोहर स्वामी ये गोपीपुर के सीमान पर तोहर राह के नहीं देखता। ठीक छै स्वामी। ठीक छै यवला, तोरा संग साथ हम 1 घंटा के शौक करे छिए। पिंटू। हाय का साता करिया ने यवला हे। आहे एक साता करिया नयवला हे। अशोक बाबू। आहे दाराती हे धा अशोक बाबू। राम हे माता के। आहे धरती हे धा रामा हे माता के। आहे दोसर साता करिया नयवला हे। आहे दोसर साता करिया नयवला हे। आहे उगले सो हाँ स्वामी। तोरा से हम ये गोपीपुर के सीमान पर 1 घंटा के शत के लिए ये। ठीक छै स्वामी, हम आधा घंटा में आबि रहल छी। ठीक छै यवला, जल्दी से जा और गोपीपुर नगरी से झाल मंजीरा ला के हो। ठीक छै स्वामी। अत चालिए संत शिरोमणि श्रोता बंधु, ए ये बाबू सा यमला से हम झूठ बोल के यमुना के गोपीपुर नगरी भेजलिए ये। संत शिरोमणि श्रोता बंधु, श्रोता भगवान, हम भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के बन के जा रहल छिए। यमुना के भेज दिलिए ये झाल मंजीरा लाबै ले। एक चल चल भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के बन के। कोई यमला के भेजलिए ये, यमला से 1 घंटा सत के लिए ये। यमला के गोपीपुर नगरी में कोयली गए 1 घंटा से 1.5 घंटा भाग लिए। कोई सूर्य उदय भाग